नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हर तरह जी वाखाण अल्लाह रब्बुल इज़्ज़त जल्ल जलालहु जे लाइ जेको इबादत जो अकेलो हक़दार आहे। संदसि को बि मटसानी न आहे न थींदो। सॼी काइनात ख़तमु थी वेंदी पर उहा ज़ात बाक़ी रहण वारी आहे, उनखे का फ़ना न आहे। हमेशा खां हो हमेशा आहे, हमेशा रहंदो। बाक़ी सभु शयूं फ़ानी आहिनि, सभु ख़तमु थी वेंदियूं। लखें करोड़नि दुरूद सलाम अल्लाह तबारक व तआला जे आख़िरी नबी ऐं समूरनि नबियनि रसूलनि ऐं तमामु मख़लूक़ात जे सरदार हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ज़ात अक़दस ते ऐं संदन आल ऐं असहाब सगूरनि ते। सिंध टीवीअ जे प्रोग्राम रोशनी जी वाट जे समूरनि सामईन ऐं नाज़रीन जी ख़िदमत में अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि तआला व बरकातुहू। आऊं आहियां जो मेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ क़ादरी। नाज़रीन, जीअं त मसाजिद इस्लाम जो अहम तरीन शिआर शुमार कयूं वेंदियूं आहिनि, इस्लाम जी बुनियाद, इस्लाम जी सुञाणप सभ खां मुसलमाननि ते पहिरियों फ़र्ज़ु नमाज़ आहे ऐं हर मुसलमान मर्द ते जेको आज़ादु हुजे, आक़िल बालिग़ हुजे, बाजमाअत नमाज़ अदा करणु उन ते वाजिबु आहे। जो जेकॾहिं का शरई मजबूरी न हुजे त तंहिंजे करे मस्जिदुनि जो वॾो मक़ाम आहे, मस्जिदुनि खे आबाद रखण जो वॾो सवाबु आहे, मस्जिदुनि खे वीरान करणु वॾो गुनाह आहे ऐं उन जी वॾी नहूसत आहे। मस्जिद खे वीरान करण मां मुराद ई आहे त मस्जिदुनि में न अचणु, नमाज़ूं जमात सां न पढ़णु, पंहिंजे घरनि में पढ़णु। त जेकॾहिं मस्जिदुनि में माण्हू नथो अचे, घरनि में नमाज़ूं पढ़े थो, त उन जे लाइ महबूबन करीम अलैहिस्सलाम छा फ़रमायो, मस्जिदुनि जा आदाब छा आहिनि, मस्जिदुनि जूं फ़ज़ीलतूं छा आहिनि, बरकतूं केतिरियूं आहिनि मसाजिद जे अंदरि। मस्जिद में वेही एतिकाफ़ जी रुॻो ईअं नियत करे वेही रहो, कुझु बि न कर, पोइ बि सवाबु मिले त केतिरो मिलंदो छा। इन समूरी गुफ़्तगू खे सहेड़े असां हिकिड़े प्रोग्राम में पेश करण जी कोशिशि कयूं था। इंशाअल्लाह तबारक व तआला जेतिरो असांखे मुमकिन थी सघियो। हूअं त हिकु कलाक में सॼो मौज़ू सहेड़णु आसान ॻाल्हि न आहे, पर असां कोशिशि भरपूर कंदासूं। इन ई ॾिस में असां हिकु बहितरीनु आलिम दीन खे मदऊ कयो आहे, जेके माशाअल्लाह अवां जे ॼातल सुञातल शख़्सियत मारूफ़ आलिम दीन मुफ़्ती मुमताज़ अली बंगवार साहब। अस्सलामु अलैकुम। अवां जी महिरबानी, अवां खे असां पंहिंजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी अचण ते भलीकार चऊं था। अल्लाह पाक अवां खे अजर अज़ीम अता फ़रमाए। ऐं हिकु न्याणी बहितरीनु आवाज़ सां तालुक़ु रखे थी, बचड़ी जो तारुफ़ अवां जे आॾो पेश करियां। तमामु माशाअल्लाह सुठी आवाज़ जी मालिक आहे अदड़ी शुमाइला। अस्सलामु अलैकुम। वालेकुम अस्सलाम। माशाअल्लाह अमड़ी, अवां जी महिरबानी, अवां असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आयूं। इंशाअल्लाह अवां खां नाज़ शरीफ़ ॿुधंदासूं। सो नाज़रीन, असांजी रिवायत रही आहे त असां पंहिंजे प्रोग्राम जी बाज़ाब्ता शुरूआत अल्लाह तबारक व तआला उनजे महबूब अलैहिस्सलाम जी वाखाण सां कंदा आहियूं। ऐं अचो त सभ खां पहिरीं हिन न्याणीअ खां शुमाइला खां नाते रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधण जो शरफ़ हासिल करियूं। आका मुझा आका मुझा आका, आका मुझा आका मुझा आका, वद्दुहा जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका, तुंहिंजो न जग में मिसाल वा। वद्दुहा जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका, तुंहिंजो न जग में मिसाल वा। चेहरो ॾिसी सुहिणो पत्थरनि बि तुंहिंजे मथां कलमा पढ़िया, जाथो वञी मिठड़ा वणनि अची तुंहिंजे आॾो सजदा कया। चेहरो ॾिसी सुहिणो पत्थरनि बि तुंहिंजे मथां कलमा पढ़िया, जाथो वञी मिठड़ा वणनि अची तुंहिंजे आॾो सजदा कया। शान क्यों आला तुंहिंजो बरी ताला, कया रब पाक जा तो अर्श ते नज़ारा पिरी। वद्दुहा जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका, तुंहिंजो न जग में मिसाल वा। वद्दुहा जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका, तुंहिंजो न जग में मिसाल वा। थुर बि सुकल थो लाए, रोए रड़े आहूं भरे कीअं पियो मिठा। बरसात लाइ जे करे हथड़ा साईं जल
सो मींहं पियो मिठा अहिड़ो दुआ में असर ज़ाहिर थी विया ककर अर्श फर्श बि सलातूं पढ़नि दुबारा नबी बददुआ जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका तुंहिंजो न जग में मिसाल वा बददुआ जे चेहरे वारा सोहणा नबी शान वारा आका तुंहिंजो न जग में मिसाल वा। माशाअल्लाह माशाअल्लाह, इन न्याणी त कमाल करे छॾियो। अल्लाह पाक खेनि अञा वधीक बरकतूं अता फ़रमाए। शुमैला माशाअल्लाह दिलि ख़ुशि करे छॾियो। अल्लाह पाक मुंहिंजी आवाज़ में अञा वधीक बरकतूं अता फ़रमाए। माशाअल्लाह तबारक व तआला। नाज़रीन, अवां बि ॿुधो, अवां बि दुआ करियो अल्लाह पाक हिन खे नज़र बद खां बचाए ऐं अञा वधीक आवाज़ में बरकतूं अता फ़रमाए। ऐं हिन जी नात ॿुधी करे यकीनन अव्हांखे बि दिलि में ख़्वाहिश थींदी हूंदी त असांजी बि न्याणी काश इहे महबूबनि जी सनाख़ानी करे। वाक़ई असांजो त ईमान आहे न, महबूब मदीने वारो साईं असांजे जाननि खां वधीक असांखे अज़ीज़ आहे, प्यारो आहे। ऐं असांखे पाण खे पंहिंजे बचड़नि खे बि मदीने वारे साईं जा गीत ॻाराइणु घुरिजनि, सभ जे लाइ लाज़मी अमर आहे। अचो त अॼोके टॉपिक ते मुफ़्ती साहिब सां गुफ़्तगू जो आगाज़ करियूं। मुफ़्ती साहिब, इस्लाम में मस्जिद जी फ़ज़ीलत ऐं अहमियत छा आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुरान करीम में अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमायो, इन्न अव्वल बैतिन वुदिअ लिन्नासि लल्लज़ी बिबक्कत मुबारकन व हुदल लिल आलमीन। इन अव्वल बैत, पहिरियों घर यानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो घर, वुदिअ लिन्नास माण्हुनि लाइ जेको बणायो वियो, बिबक्कत मुबारकन व हुदल लिल आलमीन, मक्का मुकर्रमा यानी मस्जिद हराम, मस्जिद अक़सा, बैतुल मक़दस, 3 मस्जिदूं हुयूं मुंढ में अॻ में। ऐं इहे जेके मस्जिदूं आहिनि छाजे लाइ? मुबारकूं व हुदल लिल आलमीन, बाबरकत बि आहिनि ऐं आलमीन सॼे जग लाइ इहे हिदायत जा सबब बि आहिनि। जेकॾहिं को माण्हू इन मस्जिदुनि में अचे त जेकॾहिं अची, जीअं हूअं त आम मस्जिद में, आम का मस्जिद आहे ओॾे बि अचे, उहे बि अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा घर आहिनि। पर जेके मस्जिद हराम, मस्जिद अक़सा, बैतुल मक़दस यानी पहिरियों क़िबलो जंहिंखे चयो वेंदो आहे, त उहे उन्हनि में वरी फ़ज़ीलतूं उन्हनि जूं वरी अञा वधीक आहिनि। मस्जिद हराम में जेकॾहिं को माण्हू अची करे नमाज़ पढ़े त हदीस में आहे त 1000 नमाज़ जो सवाबु अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि खे अता कंदो आहे। अहिड़े तरीक़े सां मस्जिद शिआर आहे इस्लाम जो। जिते जिते जंहिं ॻोठ में, झर झंग में किथे बि का मस्जिद नज़र अचे, हमेशह माण्हू इहो सम्झंदो आहे त हिते मुसलमान रहनि था, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा इबादत करण वारा रहनि था, हिते अमुन जी जॻह आहे। छाजे करे जो मस्जिद हमेशह अमुन जी जॻह रही आहे। उते अची करे को बि माण्हू ॿियो को कमु न कंदो आहे, बल्कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी इबादत ई कंदो आहे। ऐं मस्जिद खे वरी आबाद रखण जा, मस्जिद में अची करे नमाज़ पढ़णु, माण्हू हूअं त घर में नमाज़ पढ़ंदो आहे, बहितर ॻाल्हि आहे, पर जेकॾहिं इज्तिमा जी सूरत में अची करे मस्जिद में माण्हू नमाज़ अदा कंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन जे अजर ऐं सवाबु उनखे वरी वधीक अदा फ़रमाए छॾींदो आहे। त माण्हू घर में नमाज़ पढ़े, बहितरीनु ॻाल्हि, जेकॾहिं मस्जिद में अदा करे नमाज़ त अल्लाह साईं उनखे अजर ऐं सवाबु वधीक अता फ़रमाए छॾींदो आहे। ऐं मस्जिद में नमाज़ जे इहतिमाम लाइ हूअं तव्हां ॾिसो न त को बि माण्हू घर में नमाज़ पढ़े, पर जेकॾहिं इज्तिमा जी सूरत में अची करे माण्हू मस्जिद में नमाज़ पढ़ंदो आहे त इज्तिमा जी सूरत में माण्हू पंहिंजा ॾुख वग़ैरह बि मस्जिद में वंडे सघंदो आहे, अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआऊं बि घुरे सघंदो आहे। ऐं इहे मस्जिद जूं जॻहियूं जिते माण्हू अची करे रोई करे ख़ालिक़ काइनात जे साम्हूं ॿाॾाए बि सघंदो आहे। आम माण्हू जे साम्हूं रोंदो त माण्हू तनक़ीद कंदा त रोए थो पियो, पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे साम्हूं उन जी मस्जिद में अची करे केतिरो बि रोए त ख़ालिक़ काइनात इन अमल मूंखे ॾिसी करे उहो रब राज़ी थी पवंदो आहे। ऐं जेकॾहिं इन हालत में को बि माण्हू दुआ करे मस्जिद में अची करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी बारगाह में पंहिंजे पेशानी खे झुकाइणु बाने जो कमु आहे, पर अल्लाह रब्बुल उनखे वरी उनजी जेका त दुआ खे क़बूल करणु मुखालिक़ जेका त ख़ालिक़ काइनात जो जेको अज़ वजल जो कमु आहे। त माण्हू मस्जिदूं जेके आहिनि त उन्हनि जी फ़ज़ीलत एतिरी आहे त इस्लाम जो हिकु शिआर आहे, अमुन जी जॻह आहे, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो हिकु घरु आहे ऐं हिन में इबादत लाइ मुख़्तस आहे। जेको बि माण्हू अची करे हिन मस्जिद में नमाज़ अदा कंदो ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी खे ॿाॾाइण जी जो ॿाॾाए करे उनखे राज़ी रखण जी कोशिशि कंदो त ख़ालिक़ काइनात उन माण्हू मथां पंहिंजे राज़ जो इज़हार फ़रमाए छॾींदो। माशाअल्लाह मुफ़्ती साहिबु, आम तौर ते ॾिठो वियो आहे, जी हीअ आम मुशाहिदो आहे, न रुॻो मूंखे पर तव्हांखे बि हूंदो त रमज़ान शरीफ़ जे अचण सां मस्जिदूं आबाद थी वेंदियूं आहिनि। रमज़ान शरीफ़ जे, बल्कि मां त ईअं चवां थो न, पहिरीं ॾींहंनि में जेको तरावी जी तादाद हूंदी आहे ॾिसण वटां हूंदी आहे, जी जी विचें ॾहाके में तादाद अधु थी वेंदी आहे, आख़िरी ॾहाके में त वञी चंद माण्हू वञी बचंदा आहिनि। ईद खां पोइ त ॼण त को सलाम दुआ ई न आहे मस्जिद सां। बिल्कुलु इन अमल खे मस्जिदूं वीरान थी वेंदियूं,
उहे नमाज़ी काॾे विया, उहे काॾे विया जेके हिते ईंदा तहजुद पढ़ण जे लाइ, के इशराक चाश्त अवाबीन पढ़ण जे लाइ, 5 वक़्त नमाज़ पढ़ण जे लाइ बि नथा अचनि, नवाफ़िल पढ़ंदा, तिलावत कंदा, ज़िक्र कंदा, काॾे विया? इहो छाजे करे आहे? इहो छा इनखे कहिड़ी नज़र सां ॾिसो था तव्हां? तमामु बहितरीनु तव्हां दिलि वटां ॻाल्हि कई। हक़ीक़तनि ईअं आहे, ॾिठो वियो आहे, पर हाणे बि ईअं आहे त रमज़ान शरीफ़ जी जेका त इब्तिदा में ई माण्हू ईंदा आहिनि, तरावी नमाज़ बि अदा कंदा ऐं 5 वक़्त नमाज़ पढ़ण जी बि कोशिशि कंदा, वरी विच ॾिहाड़नि में पोइ वरी खिसकंदा वेंदा, कुझु वञी करे के दाणा बचंदा। असल ॻाल्हि इहा आहे त ईमान जे कमज़ोरी जी इहा अलामत आहे। माण्हू जॾहिं अल्लाह रब्बुल इज़्ज़त सां पंहिंजो उहो अक़ीदो ऐं पंहिंजी मुहबत खे जंहिं महिल बरक़रार रखंदो आहे त ख़ालिक़ काइनात वरी पंहिंजे बाने खे ॾिस ॾेई करे पंहिंजे घर ताईं पहुचाईंदो आहे। हदीस मुबारका बि आहिनि, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त जंहिं महिल अल्लाह रब्बुल इज़्ज़त नाराज़ थींदो आहे त उन पंहिंजे बाने खां रिज़्क़ न खसींदो आहे, बल्कि उनखे पंहिंजे घर ॾांहुं अचण जो रस्ते खे उन खां खसे छॾींदो आहे। त माण्हू घर में वेठे हूंदे बि हर शइ उन वटि नेमत हूंदी, पर जंहिं महिल वरी नमाज़ जो टाइम हूंदो त उनखे वरी के कमकार यादि अची वेंदा। पर जेकॾहिं को बि माण्हू अची करे मस्जिद में पहुचंदो आहे त इहो यकीन सम्झे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन जे मथां राज़ी आहे, तॾहिं ख़ालिक़ काइनात पंहिंजे घर ॾांहुं उनखे रस्तो ॾिनो आहे। त हीउ अक्सर ईअं बि ॾिठो वियो आहे त रमज़ान मुबारक में के चंद माण्हू पहिरियां ईंदा, ईद खां पोइ वरी जेको आहे त वरी कुझु माण्हू ईंदा, कुझु वरी बिल्कुलु ग़ाइबु थी वेंदा, त वरी सॼे साल में ईंदा ई न। वरी रमज़ान शरीफ़ जीअं ईंदो त वरी अची करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे दर तां ईंदा। इहे असल में ईमान जी कमज़ोरी जी अलामत बि आहे। ऐं इन खां अलावा मस्जिदुनि में जेके अॻ में जेके दरसो तदरीस जे हवाले सां जेके जंहिंजूं ज़िमेदारियूं हुयूं उहे इस्लाह कंदा हुआ, माण्हुनि खे ॾिस ॾींदा हुआ, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो ख़ौफ़ सिर्फ़ु न बल्कि उहे सम्झाइण जो अंदाज़ तरीक़ो इहो इख़्तियार कंदा हुआ जो हर माण्हू जेकॾहिं कंहिं वटि आवाज़ु पहुचे त उहे सभु कमुकार छॾे करे मस्जिदुनि ॾांहुं रुख़ कंदा हुआ तव्हांजो अची करे मस्जिद में अची वेहनि। पर आहिस्ता आहिस्ता मूंखे लॻे थो त इहे इस्लाही दरवाज़ा बंदि थी चुका आहिनि, या उहो अमल अहिड़ो नथो थिए मस्जिद में त हालांकि मस्जिद में ईअं बि आहे माण्हू पहिरियां ईंदा सिर्फ़ु इबादत करण लाइ, पर हाणे वरी माण्हू ईंदा आहिनि त वेही करे कचहरी वग़ैरह करे इबादत घटि ऐं इहो अमल वधीक कंदा आहिनि। त मस्जिदुनि में घटि अचण जो सबबु हिकु त माण्हुनि जो जेको आहे त पंहिंजे बेरग़बती बि चइजे, या वरी अल्लाह रब्बुल इज़्ज़त सां उहो जेको आहे त इश्क़ ऐं मुहबत इहे घटिजाई बि चइजे, या वरी अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी नाराज़गी जो इज़हार बि सॾिजे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां वधि जेकॾहिं माफ़ी घुरी करे ख़ालिक़ काइनात जे रस्ते तां हली करे जेकॾहिं मस्जिद में अची करे माण्हू मुसलसल कोशिशि कंदो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त वरी उन माण्हू खे इन दग ॾांहुं वरी बहितर तरीक़े सां रस्तो अता फ़रमाए छॾे। भला इहो इन जे करे त न आहे जो रमज़ान शरीफ़ में सवाबु वधीक हुयो, हाणे सवाबु घटिजी वियो आहे, अहिड़ो कुझु चकर आहे? ईअं बि आहे त रमज़ान मुबारक में ऐं इन खां सभ खां वॾी ॻाल्हि इहा त शैतान क़ैद हूंदो आहे, त इन हिसाब सां माण्हुनि खे कुझु शौक़ु थी वेंदो आहे त शैतान मूंखे बंदि आहे, वरी उनखे माण्हुनि खे जेको आहे वरगलाइण जो ॿियो को माण्हू न आहे, तंहिंजे करे दिलि में शौक़ु पैदा थी वेंदो आहे त अची करे मस्जिदुनि में अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी इबादत बि कंदा आहिनि, रोज़ा बि रखंदा आहिनि, तरावी बि पढ़ंदा आहिनि। यानी माज़रत सां जी त पोइ उन यारी पुराणी वरी जेकी आहे सो संभाल वरी जीअं जेको आहे त वरी उन साॻी जॻह ते अची करे बीहंदा आहिनि, इनजे करे बि जेको आहे कमर्शियल ब्रेक जो वक़्तु आहे, इन मौज़ूअ ते ॻाल्हायूं था। नाज़रीन वक़्तु आहे कमर्शियल ब्रेक जो, असां इहो था वापसि वञूं ॾिसंदा रहो सिंध टीवी प्रोग्राम आहे रोशनी जो वाट। भलीकार नाज़रीन, मां ॾिसी रहियो सिंध टीवी प्रोग्राम आहे रोशनी जी वाट, ऐं अॼु असां मस्जिदुनि खे आबाद रखण जे मौज़ूअ ते गुफ़्तगू करियूं था, छो त इहा शिकायत आम आहे। तक़रीबन पाड़ेसिरनि खां तव्हां पुछी ॾिसो, पेशमाम खां पुछी ॾिसो, अल्लाह रहम करे ईद वारे ॾींहुं त लॻंदो आहे त मस्जिद सां का वाक़फ़ियत ई न आहे। बसि ईद नमाज़ पढ़ण खां पोइ जिन बसि हथु कढ त पोइ असां किथे था नज़र अचूं, बाबा ज़ोहर जी नमाज़ बि पढ़णी आहे, असर बि पढ़णी आहे, ईद खां पोइ सारा फजर खां पोइ ईद नमाज़ थींदी आहे, ज़ोहर असर मग़रिब इशा, ईद वारे ॾींहुं तक़रीबन बाज़ार जो मस्जिदुनि खे त न अलाह जी पनाह ताला, हालांकि न थियणु घुरिजे, मस्जिद आहे, अलाह जो घरु आहे। मुफ़्ती साहिबु सभ खां पहिरीं त इहो ॿुधायो त मस्जिद तामीर करण जो अजर केतिरो आहे, त पोइ उन्हनि खे आबाद करण जी ॻाल्हि करियूं। तमामु बहितरीनु ॻाल्हि सी मस्जिद खे तामीर करण जी ॻाल्हि। सुनन निसाई जी हदीस आहे, हज़रत अम्र बिन अब्स रज़ियल्लाहु तआला अन्हु खां रिवायत आहे, पाण फरमाइनि था नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, मम बना मस्जिदन लिल्लाहि बनल्लाहु लहू बैतन फिल जन्नह कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम, जेकॾहिं को बि मुसलमान मम बना मस्जिदन लिल्लाहि, अल्लाह रब्बुल इज़्ज़त खे राज़ी रखण जी ख़ातिर जेकॾहिं मस्जिद खे ठाहींदो आहे
त अल्लाह रब्बुल इज़त उन मस्जिद खे ठाहींदड़ खे उन माण्हूअ लाइ जन्नत में घर अॾाए छॾींदो आहे। मस्जिद खे ठाहिणु, जेकॾहिं ठाहिण मां मतिलबु इहो बि आहे त सॼी मस्जिद तामीर कराए या मस्जिद जे तामीराती कंहिं कम में हिसो वठे, पंहिंजो हिसो जेकॾहिं ॾिए त अल्लाह रब्बुल इज़त उन लाइ बि उहो अजर ऐं सवाबु अता फ़रमाए छॾींदो आहे। छाजे करे जो ख़ालिक़ काइनात वटि इन्हनि शयुनि जी हो न आहे त जेकॾहिं इख़लास ज़रूरी आहे, नीयत हुजणु ज़रूरी आहे। जेकॾहिं ख़ालिक़ काइनात खे अल्लाह रब्बुल इज़त खे राज़ी रखण जी नीयत में मस्जिद जे कंहिं तामीराती कम में अची करे हिसो वठंदो आहे या मस्जिद खे तामीर कराईंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़त बदिले में उन लाइ जन्नत में घर अॾाए छॾींदो आहे। त मस्जिद खे ठाहिणु ऐं मस्जिद जे तामीराती कम में हिसो वठणु ऐं मुसलमाननि लाइ सजदेगाह खे ठाहिण बि हिकु वॾी अहमियत जी हामिल आहे। त मुसलमाननि खे घुरिजे त इन कम तरफ़ अचनि ऐं अल्लाह रब्बुल इज़त जे इन घरनि खे वधि खां वधि ठाहिनि, ताजो को मुसलमान जेकॾहिं अक्सर ईअं बि हूंदो आहे त माण्हू कॾहिं कॾहिं पंहिंजी कैफ़ियत में हूंदो आहे, अल्लाह रब्बुल इज़त यादि अची वेंदो आहे, सोचींदो आहे त काथे सजदो कयां, पर मस्जिद परे हुजण जी सूरत में उहो बिख न वधाए सघंदो आहे। ऐं जेकॾहिं मस्जिद का वेझे हुजे त वञी करे अल्लाह रब्बुल इज़त खे ॿाॾाईंदो बि आहे। त मस्जिद खे ठाहिण वारे लाइ अजर ऐं सवाबु इहो आहे त अल्लाह रब्बुल इज़त बदिले में उन लाइ जन्नत में घर अॾाए छॾींदो आहे। मुफ़्ती साहिबु, रमज़ान शरीफ़ में ईअं थींदो आहे जो हर नमाज़ी तक़रीबन जीअं उथंदो आहे त ज़ाहिर आहे इशा खां पोइ निंड करणु ज़रूरी आहे तहजुद पढ़ण जे लाइ। इशा जी नमाज़ थी वई, निंड कई, भली करे 5 मिंट झटि घड़ी लाइ बि निंड कई त हाणे तहजुद पढ़ी सघिजे थी। पर आमतौर ते इहो थींदो आहे जो माण्हू हूअं तहजुद न बि पढ़ंदा आहिनि, पर रमज़ान में तहजुद पढ़णु सवली हूंदी आहे। छो त जेतिरे ते माण्हू वुज़ू कंदो, खाधो तयारु थींदो, ओतिरे ते 2 रकातूं पढ़ी वठंदो, तंहिंजी तहजुद आराम सां थी वेंदी सेहरी जे टाइम ते। और उन खां पोइ सेहरी करण खां पोइ अञा सम्झो चांहि वग़ैरह पीती हूंदी आहे त वक़्तु पूरो थी वेंदो आहे, त ज़ाहिर वक़्तु पूरो थियण खां पोइ आज़ान जो इंतज़ारु त न आहे करिणो। उन खां पोइ हिकदमि अवल वक़्त में नमाज़ हूंदी आहे फजर जी, हिकदमि माण्हू निकिरी मस्जिद वेही रहंदा आहिनि, फजर पढ़ंदा आहिनि। पर जीअं ई रमज़ान शरीफ़ वियो त इहे ई माण्हू नमाज़ूं घर में पढ़ंदा आहिनि, उते मसलो विछाए, उते नमाज़ पढ़ी वरी सुम्ही पओ। इन अमल खे नबी पाक अलैहिस्सलाम छा फ़रमायो इन अमल जे लाइ जेको घर में नमाज़ पढ़े मस्जिद न अचे? साईं, हूअं त हदीस मुबारक आहे, तमामु बहितरीनु ॻाल्हि तव्हां कई। अक्सर वाक़ई ईअं आहे त माण्हू घरनि में नमाज़ पढ़ी करे वरी उते वेठा हूंदा आहिनि। हालांकि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फ़रमायो त इशा जी नमाज़ यानी सोमाणी जी नमाज़ ऐं फजर जी नमाज़ मोमिननि जे मथां न बल्कि मुनाफ़िक़नि जे मथां सभ खां वधीक भारी जेका त वज़नदार आहे। ऐं हिकिड़े हदीस में ईअं बि आहे, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फ़रमायो त इशा जी नमाज़ खां पोइ फजर जी नमाज़ में कंहिं माण्हू खे फ़रमायूं तव्हां आज़ान, मूंखे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त ईअं करणु घुरिजे या ईअं कजे त हिकिड़े माण्हू खे चइजे त आज़ान ॾे, आज़ान ॾियण खां बाद में ॿियनि माण्हुनि खे चइजे तव्हां निगरानी कयो, ॾिसो जेकॾहिं को माण्हू फजर जी नमाज़ लाइ नथो अचे त मुंहिंजी दिलि चए थी त मां उन्हनि जे घरनि खे बाहि ॾेई छॾियां। यानी नमाज़ पंहिंजे घर में त पढ़नि था, पर फजर जी नमाज़ लाइ या मस्जिद जो जंहिं महिल रुख़ नथा कनि त इन्हनि मां मतिलबु इहो आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात अक़दस नाराज़ थियण जो ख़दशो ज़ाहिर कयो त मस्जिदुनि में अचनि ऐं अची करे नमाज़ अदा कनि। ऐं हूअं इहो हुकुम आहे त हमेशह जेका त घर में बि नमाज़ न पढ़नि बल्कि अची करे मस्जिद में नमाज़ पढ़नि। ऐं जेके सुनतूं आहिनि उन जे मुताबिक़ हुकुम आहे, नवाफ़िल लाइ हुकुम आहे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त पंहिंजे लाइ तख़्दुल बुयूत क़ुबूर आहे, पंहिंजे घरनि खे क़ब्रिस्तान न ठाहियो त उन में का इबादत ई न थिए। फजर जी नमाज़ आहे त सुन्नतूं भले घर में पढ़ो, भले घर में पढ़ी, हा, उन खां पोइ अची करे जमात में अची करे नमाज़ पढ़नि। छाजे करे जो घर में नमाज़ पढ़ण खां मस्जिद में अची जमात में नमाज़ पढ़ण में वधीक सवाबु आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको इरशाद फ़रमायो इन जो सबबु वजह इहा हुई त माण्हू जंहिं महिल घर में नमाज़ पढ़े थो अची करे मस्जिद में नमाज़ पढ़ंदो त अल्लाह रब्बुल इज़त उनखे अजर ऐं सवाबु वधीक अता फ़रमाए छॾींदो। त इन हिसाब सां त जेके माण्हू घरनि में नमाज़ पढ़नि था उन्हनि खे कोशिशि कजे त अॼुकल्ह शहर में त आसानी आहे, हर गली में या 2-3 गलियूं छॾे करे मस्जिद आहे। पहिरियों अॻे वक़्तनि में जंहिं महिल आबादी घटि हूंदी त माण्हू उथी करे पोइ पैदल सफ़र करे करे कंहिं मस्जिद में वञी करे पहुचंदा, पर हाणे त आसानी आहे। त इन हिसाब सां जेकॾहिं घर मां उथी करे मस्जिद में अची करे नमाज़ अदा कंदा त इन सूरत में हिननि खे सवाब बि वधीक अता थींदो ऐं इन सां गॾु मस्जिद बि आबाद थी पवंदा। मुफ़्ती साहिबु, आम तौर ते ॾिठो वियो आहे त जेकॾहिं कोई नौकिरी करे थो किथे, ॾिहाड़ी 1000 रुपयो उनखे मिले थो, त उनजी ख़्वाहिश हूंदी आहे त का अहिड़ी नौकिरी मिले जंहिं में 2000 मिलनि। जेकॾहिं 2000 जी नौकिरी करे थो चवंदो त 3000 मिलनि, मां उते नौकिरी कयां, 4000 मिलनि। पर जेकॾहिं को अहिड़ो शख़्स हुजे जंहिंखे हिकिड़ी जाइ ते नौकिरी करे थो, ॾिहाड़ी 1000 रुपयो मिले थो, ॿी जाइ ते उनखे साॻियो ओतिरो ई वक़्तु, कम बि ॾुखियो न, सेम कमु उहो ई जेको करे थो,
उहो कमु ॿी फैक्ट्री में करे त उनखे 27,000 रुपया डेली मिलनि, त छा ही उन 1000 वारी नौकिरी ते बीठो रहंदो या पूरा ज़ोर हलाईंदो त मां 27,000 वारी नौकिरी वञी करे कयां जिते डेली 27,000 मिलनि, हिते 27 ॾींहंनि में 27,000 मिलनि, त उहा कोशिशि कंदो। पर नमाज़ घर में पढ़ो त हिकु नमाज़ जो सवाबु आहे, जमात सां नमाज़ अदा कयो त 27 गुना वधीक सवाबु आहे। आख़िर इहो छो मुस्लमान खे सम्झ में नथी अचे ॻाल्हि, वजह छा आहे? साईं, हिकु पहिरीं ॻाल्हि त इन दीन खां दूरी जा असबाब बि आहिनि, इन जे करे या अक्सर ईअं बि हूंदो आहे जीअं तव्हां ॻाल्हि अक्सर सबके ख़बर आहे जमात सां नमाज़ जो सवाबु सबके ख़बर आहे। मां चवंदो नंढे ॿार खां पुछो बि चवंदोसीं जमात सां सवाबु वधीक आहे। असां सवाब जी तरफ़ नथा वञूं, माल जी तरफ़ जल्दी था वञूं, इन जी वजह थो पुछां। इन जी वजह इहा त हिकु पहिरीं ॻाल्हि इहा त हिकु दीन खां दूरी जा सबब बि चइजो तव्हां, या वरी अक्सर ईअं बि थींदो आहे त की माण्हू छा कंदा आहिनि जो ॾिसी वासी कमु कंदा आहिनि। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू घर में नमाज़ अदा कंदो आहे त ॿियो माण्हू उनखे ॾिसी करे, अक्सर पहिरियों ईअं बि थींदो हो त हिकु माण्हू जेकॾहिं मस्जिद में नमाज़ अदा करे जंहिं महिल ॿाहिरि निकिरंदा हुआ त पंहिंजे को साथी जेको उन पोसे पासे मां मस्जिद में ईंदो त उनजी पुछा कंदा हुआ, ख़ैर त आहे तव्हां मस्जिद में कोन आयो। अॼुकल्ह इहा शइ बि घटि थी वई आहे। माण्हू मस्जिद में ख़तमु जेकॾहिं माण्हू मस्जिद में नमाज़ अदा करे ऐं जेकॾहिं वेंदो आहे त को आयो न आयो उनजी का परवाह ई न, ख़बर ई न आहे। अॻ में ईअं हूंदो त ॿिनि नमाज़नि में को माण्हू न आयो त वञी करे उनजी पुछा ॻाछा कंदा हुआ त हीउ बीमार त न आहे, के सबबु त न आहे जंहिंजे करे हीउ हिते न आयो आहे। त पर हाणे इहा शइ जीअं तव्हां ॻाल्हि कई त ख़तमु थी वियो आहे। त दीन खां दूरी जो सबबु बि आहे। इन जे करे माण्हू जेको आहे त कोशिशि कंदा आहिनि त घर में नमाज़ पढ़नि, ऐं के वरी अहिड़ा हूंदा आहिनि जेके घर में नमाज़ पढ़ंदा ई कोन हूंदा आहिनि, सुता पिया हूंदा आहिनि या पोइ टाइम गुज़री वेंदो आहे त उन खां पोइ क़ज़ा करे पढ़ंदा आहिनि। हालांकि अहिड़नि माण्हुनि खे घुरिजे त उहे आज़ान जीअं अलाह रब्बुल इज़्ज़त जो सॾो थिए त हय्या अल सलाह, अचो निमाज़ जी तरफ़, हय्या अल फलाह, अचो कामयाबी जी तरफ़, त उन्हनि खे घुरिजे त अलाह रब्बुल इज़्ज़त जी इन सॾ ते लब करे करे अची करे मस्जिद में नमाज़ अदा कंदा त अलाह साईं अजर ऐं सवाब बि अता फ़रमाए छॾींदो ऐं बदिले में उन जे घर में इन जे रिज़्क़ में बरकतूं बि अता फ़रमाए छॾींदो। मुफ़्ती साहिबु, मां हिकु पंहिंजो इहे त थी वियूं सवालात, उहे सवालात आहे जेके मुशाहिदात आहे, पर मां पंहिंजो ज़ाती तजुर्बो अवां जे ॾाढो हिकिड़ो सुवाल जे तौर ते पेश करियां थो। त मां हिकिड़े एरिया में वियुमि हुते नमाज़ पढ़ण जे लाइ, त वज़ू लाइ ॾिठमि त वज़ू खानो न हो। त मूं चयो यार वज़ू खानो छो न आहे? उते के नमाज़ी चयोसीं आहे हिन को ठाराइण वारो न आहे। मूंखे अहसासु थियो यार, मां चयो मुंहिंजा ॿ लफ़्ज़ हूंदा भलाई थी पवंदी, मस्जिद आहे पर वज़ू जी जाइ न आहे। त मां भठे वारे दोस्त सां ॻाल्हायुमि, बसि जेकॾहिं महिरबानी करे सवाबु वॾो अथई यार, घणा माण्हू वज़ू कंदा, हिकिड़े एरिया में मस्जिद आहे पर वज़ू खानो न आहे ठहियलु। उन चयोसीं को मसइलो ई न आहे, उहो बि को अलाह वारो नेक बानो, ट्रैक्टर भरे तो ॾे मां मोकिलियां थो सिरनि जो, बाक़ी पाण कर। मूं चयो हाणे सीमेंट वारे ॾे बि वेंदुमि, ॿिनि टिनि खे तरक़ीब ॾियारींदुमि, अलाह जंहिंजे दिलि में विझंदो अहसासु। त इब्तिदा अञा थी त सिरूं जो लथियूं, त मां चयो मां फिलहाल जाइ ते लाराइणियूं त मूंखे हो न, सही गाॾो अचे थो पियो तव्हां लारायो, ट्राली जी ट्रैक्टर जी लारायमि त सही हुते। त उन एरिया जो चङो मुड़ुसु निकिरी आयो, हे छा आहे? मां चयो वज़ू खानो न हो। मां पुछा कयुमि पेश मां मूंखे अची वज़ू खानो न आहे। मूं चयो मां कंहिंखे चयो मां ख़र्चु न कयो, मां एतिरो न आहे, पर हिकिड़े वीचारे ॾिना आहिनि, खण पंहिंजूं सिरूं खण। छो भला? चए तुंहिंजो मक़सदु आहे हिते वज़ू खानो ठारायूं, पोइ हिते ॿाहिरियां माण्हू अची नमाज़ पढ़नि? बाबा इहा असांजे पाड़े जी मस्जिद आहे, जंहिंखे हिते नमाज़ पढ़णी हूंदी घरों वज़ू करे अची ईंदो, वज़ू खानो उनजे करे नथा ठारायूं त ॿाहिरियां माण्हू अची नमाज़ पढ़ंदा। तुंहिंजो छा मक़सदु आहे हिते असांजी मस्जिद में ॿाहिरियां माण्हू अचनि? सुवाल इहो आहे त मस्जिद में जेको आहे सो इबादत खां रोकण में केतिरो गुनाह आहे, छा मसइलो आहे? साईं क़ुरान करीम में आहे, तव्हां ॻाल्हि जेका कई वाक़ई ॾुख जी ॻाल्हि आहे, अक्सर इहो ॾिठो वियो आहे। क़ुरान करीम में आहे, नबी करीम अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमायो वमन अज़लमु मिम्मन मना मसाजिद अल्लाहि अन युज़करा फ़ीहा इस्मुहु वसअ फ़ी ख़राबिहा उलाइका मा कान लहुम। अॻिते आयत आहे, अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमायो त उन्हनि माण्हुनि लाइ छा आहे जेके रोकनि था मस्जिदनि खे आबाद करण खां रोकनि था, मना था कनि, नथा छॾनि तव्हांजो माण्हू अची करे उन जॻह ते इबादत करे। उलाइका लहुम फ़ी दुनिया ख़िज़्युन, उन्हनि माण्हुनि लाइ दुनिया में रुसवाई आहे। वलहुम फ़िल आख़िरति अज़ाबुन अलीम, ऐं आख़िरत में उन्हनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। कंहिं माण्हू लाइ
उन माण्हू लाइ जेको मस्जिद में अचण खां रोके थो, मस्जिद खे आबाद करण खां रोके थो। जेकॾहिं को माण्हू अची करे उन मस्जिद में भलाई जो कमु करे या करणु चाहे थो या 2-3 माण्हू करणु चाहिनि था, उन्हनि खां रोके थो तव्हांजो ॿिया माण्हू ईंदा या मस्जिद आबाद थींदी। या अक्सर अहिड़ा बि माण्हू हूंदा आहिनि लाउड स्पीकर वग़ैरह जो इस्तेमालु इन करे कोन था कनि तव्हांजो आज़ान अचे मतां उन्हनि जी निंड में ख़लल पए न, इन हिसाब सां वरी के माण्हू ईंदा नमाज़ पढ़ंदा, इन शयुनि खां रोकनि था त उन्हनि लाइ अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमायो त उहे माण्हू जेके मस्जिद खे आबाद करण खां रोकनि था वलहुम फिद दुनिया ख़िज़्युन, दुनिया में उन्हनि लाइ रुसवाई आहे, वलहुम फिल आख़िरति अज़ाबुन अलीम, ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी तरफ़ां आख़िरत में उन्हनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। त अहिड़नि माण्हुनि खे घुरिजे त कोशिशि कनि जो मस्जिद खे आबाद रखनि। हालांकि मस्जिद खे ठाहिण लाइ तामीर करण लाइ जीअं अॻु में तव्हां ॻाल्हि कई, हिकु वाक़ियो बि आहे, किसो तव्हां ॿुधो हूंदो त जीअं हिकु बादशाह उन ऐलान करायो त मां पूरी मस्जिद खे पाण ठाराईंदुमि, को बि माण्हू हिन में का हिकु ज़रे वारी शइ बि न विझे, मतिलबु मज़दूरनि खे हर शइ खे मां पाण मना करे छॾियो, कंहिंखां बि का शइ जेको आहे त न वठिजो। हिकिड़ो को अलाह वारो हो दिलि में दर्द जाॻियुसि, मस्जिद नथो ठाराए सघां, लिहाज़ा का न का शइ अहिड़ी कजे जो पंहिंजो हिसो हिन मस्जिद में दाख़िल करे छॾियां तव्हांजो अल्लाह रब्बुल इज़्ज़त राज़ी थिए, मूंखे सवाबु थिए। उन मिस्त्री सां ॻाल्हि करे करे कंहिं बि तरीक़े सां हिकिड़ी सिर अची करे रोज़ खणी ईंदो पर मिस्त्री चवंदो न वठंदुमि, छाजे करे जो बादशाह कंहिं बि तरीक़े सां हिकु ॾींहुं राज़ी थी पियो, वञी करे हिकिड़ी सिर हुन मस्जिद में जेको आहे हणी छॾियईं। राति जो बादशाह ख़्वाबु ॾिठो त जन्नत में 2 महल आहिनि, हिकु उनजे नाले ते आहे, हिकु उन ग़रीब मिस्कीन जे नाले ते आहे। मुंहिंजे महल जे साम्हूं पहिरीं पुछे कंहिंजो आहे, तुंहिंजो महल आहे, छाजे करे तूं अलाह जो घर मस्जिद दुनिया में ठाही आहे, तोखे अलाह ताला तुंहिंजो जन्नत में घर बिल्कुलु उनजे महल जे साम्हूं ॿियो महल ओड़ो ई हुजे। बादशाह पुछो त हीउ कंहिंजो आहे, चई उनजो आहे, चई तुंहिंजी मस्जिद में हिकिड़ी सिर ॾिनी आहे। बादशाह उथियो, निंड खां मिस्त्री घुराई, ऐलान कयईं त हीउ जेको आहे त केरु जेको आहे त खणी मिस्त्री उन राज़ी ॿुधायोसि त फलाणो शख़्स आहे, उनखे मतिलबु पहिरीं तराज़ो डिॼी वियो हुन बादशाह जो हुकुम हो त यार अलाए कीअं ख़बर पइजी वियसि, पोइ चई सॼी शहीद कयो, वरी ॿीहर ठाहियो। वरी उन बादशाह खां पुछियो वियो त छाजे करे माना इहो हुकुम, चयईं त जंहिं हिकिड़ी सिर ॾिनी उनजो महल बि उन वांगुरु ई ख़ूबसूरत आहे, मां सॼी मस्जिद ठारायां थो, मूं लाइ बि जेको आहे त उहा साॻी महल ख़ूबसूरत आहे, त इन जन्नत में महल मूं अकेले जो छो हुजे, जेके बि माण्हू अचनि था उहे इन बाबरकत कम में हिसो वठनि था, इन जे करे जो जन्नत में उन्हनि लाइ बि ही सॼो हिसो हुजे। इन करे ऐलान कराए छॾियईं त जेको बि माण्हू पंहिंजे वसार जेकी बि शइ अता करणु चाहे थो, ॾियणु चाहे थो, अची करे हिन मस्जिद खे ठाहिण में हिसो रलाए, तव्हांजो अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि लाइ बि जन्नत में उहे ई महल अता करे छॾे। ऐं ॾिसो न मस्जिद जेका आहे उहा शइ आहे जिते ईंदा माण्हू नमाज़ूं पढ़ंदा, ॿार बि पढ़ंदा, क़ुरान पाक सिखंदा, हाफ़िज़ बि थींदा। हालांकि हीअ आहे त मस्जिद जी ॻाल्हि, पर इन में मां जेको आहे त शामिलु कंदो हलां त क़ुरान करीम खे पढ़ण बि सवाब जी ॻाल्हि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो त जेकॾहिं हिकु लफ़्ज़ खे को माण्हू किरात कंदो आहे, पढ़ंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त बदिले में 10 नेकियूं अता फरमाए छॾींदो। हा, हिकु अखर ते 10 नेकियूं अता फरमाए छॾींदो आहे। वरी पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अलिफ लाम मीम, वरी पाण फरमायो त हीउ हिकु लफ़्ज़ आहे, पर अलिफ अलहदा है, लाम अलहदा है, मीम अलहदा है। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त जेकॾहिं को बि माण्हू इन 3 अखरनि खे पढ़ंदो त बदिले में अल्लाह रब्बुल इज़्ज़त उनखे 30 नेकियूं अता फरमाए छॾींदो। ऐं जेकॾहिं को ॿार पढ़े हाफ़िज़ थिए त उन लाइ बि सवाबु आहे, जेके उन जा वालिदैन वार जा आहिनि उन्हनि लाइ बि सवाबु आहे, जंहिं मस्जिद ठाराई उन लाइ बि सवाबु आहे। छाजे करे जो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो अद्दालु अलल ख़ैरि कफ़ाइलिही, जेकॾहिं को माण्हू भलाई ॾांहुं रस्तो ॾींदो आहे त गोया उन भलाई खे करण वारो जेको कंदो आहे ईअं ई दग ॾियण वारो बि उन सां सवाब में बराबरि जो शरीक आहे। त जेके उन में ॿार पढ़ंदा, माण्हू नमाज़ूं पढ़ंदा, ठारायो त कंहिं हिकु आहे, बल्कि जेके जेके इबादतूं कंदा उन इबादतुनि में अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन मस्जिद खे ठाहिण वारे खे बि बराबरि सवाबु अता फरमाए छॾींदो। पर जेकॾहिं मना कंदो, इहे इबादतूं न थींदियूं त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी नाराज़गी जो सबबु थींदो। तंहिंजे करे ख़ालिक़ काइनात इरशाद फरमायो वलहुम फिद दुनिया ख़िज़्युं वलहुम फिल आख़िरति अज़ाबुन अज़ीम, उनखे उन माण्हूअ लाइ जेको मस्जिद खे आबाद करणु नथो छॾे उन लाइ दुनिया में बि रुसवाई आहे ऐं आख़िरत में बि दर्दनाक अज़ाब आहे। त माण्हुनि खे घुरिजे त वधि खां वधि इन मस्जिदुनि खे ठाहिण, सिर्फ़ु ठाहिण जी हद ताईं न, बल्कि ॻोठ जी मस्जिद आहे या ओड़े पाड़े जी मस्जिद आहे, जो कोशिशि कनि पाण सां गॾु पंहिंजे ओड़े पाड़े खे, पंहिंजे मिटनि माइटनि खे जेकॾहिं औलाद आहे त उन्हनि खे गॾिजी वठी करे अची मस्जिद खे आबाद कनि, तांजो अल्लाह रब्बुल इज़्ज़त बदिले में उनजे घरनि खे आबाद करे। माशाअल्लाह। नाज़रीन, वक़्तु आहे कमर्शियल ब्रेक जो, असां इजो था वापसि वरूं, मां ॾिसंदो रहो सिंध टीवी प्रोग्राम आहे रोशनी जो वाट।
भलीकार नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो सिंध TV प्रोग्राम आहे रोशनी जी वाट, ऐं मस्जिदुनि खे आबाद करणु केॾो अजर आहे, केॾो सवाबु आहे, इन ते मुफ़्ती साहिब सां गुफ़्तगू करे रहिया आहियूं। अचो त मुफ़्ती साहिब खां वधीक सुवाल करे। मुफ़्ती साहिब, हिकिड़ो माण्हू उहो आहे जेको पाण नमाज़ी आहे जी, हिकिड़ो माण्हू उहो आहे जेको हलंदे फिरंदे अदा अचो नमाज़, उहो तोड़े जो न अचनि, साईं नमाज़ जो टाइम थी वियो आहे, अदा उथो नमाज़ जो टाइम थी वियो आहे, उहो चवंदो वञे थो मुस्कुराईंदे प्यार सां मिठे अंदाज़ में प्यार सां चवंदो थो वञे पियो। हिकिड़ो माण्हू रुॻो पाण थो नमाज़ पढ़े, बसि बोछण कुले ते रखियो, सिधो मस्जिद वियो, नमाज़ पढ़ी अची वेही रहियो, ॼण त हू पाण खे सम्झो त मुस्लमान ई माया, बाक़ी सभु ग़ैर मुस्लमान। इन्हनि ॿिन्ही मां इस्लाम कंहिंजी जेको आहे सो वधीक वाखाण करे थो त भलो माण्हू कहिड़ो, जेको पाण नमाज़ी यार को पंहिंजो पाण ॼाणे, को पढ़े न पढ़े, हरूभरू गुनाहगार थिया, मां कंहिंखे चवां उहो न अचे, छा इहो गुनाह ई आहे? ही सवाबु आहे त कंहिंखे चओ अचे या न अचे, उनजी मर्ज़ी आहे। इस्लाम कंहिंजी पसीराई करे थो? इस्लाम में या त कंहिंखे भलाई जो दॻ ॾियणु सवाब जो कमु आहे, ऐं जेकॾहिं को माण्हू अकेले वञी करे नमाज़ पढ़ी अचे थो त उहो उन लाइ सवाबु आहे। पर हलंदे फिरंदे को अहिड़ो माण्हू आहे जेको हली करे कंहिं माण्हू खे ॾिसे थो रस्ते में, उनखे चए थो नमाज़ जो टाइम आहे, हलो तव्हां बि नमाज़ ॾे, मस्जिद ॾे, तव्हां वांदा वेही करे टाइम तव्हांजो गुज़री वेंदो। इन खां बहितर आहे त हलो तव्हां वज़ू करे पाक साफ़ थी करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी बारगाह में नमाज़ अदा कयो, तव्हांखे सवाबु मिले, त इहो अमल सभ खां वधीक बहितर आहे। इहो इन जे करे जो ही वज़ू करणु या नमाज़ पढ़णु, तहारत हासिलु करणु, इन में बि हिकमतूं आहिनि। हदीस मुबारक में बि आहे न, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हीउ सिर्फ़ु पाणी वहाइणु न, बल्कि जेकॾहिं माण्हू हली करे हथ धोईंदो आहे, उन सां गॾोगॾु जेको आहे त चहिरे खे धोईंदो आहे, त चहिरे मां जेके बि उन गुनाह कया, यानी अखियुनि मां का बुरी शइ ॾिठई, ज़बान मां का बुरो ॻाल्हायई, या का अहिड़ी का ॻाल्हि कई, करण मां का अहिड़ी शइ ॿुधाई, त जंहिं महिल हू पंहिंजे चहिरे खे मुंहं खे धोईंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन कतरे जे करण सां उन जे चहिरे जे गुनाहनि खे माफ़ फरमाए छॾींदो आहे। पंहिंजे हथनि खे धोईंदो आहे त हथनि मां का बुरी शइ वरिती हूंदाई त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन जे उन वज़ू जे पाणी सां उन जे हथनि खे गुनाहनि खे जेको आहे त ख़तमु करे छॾींदो आहे, मसहो कंदो आहे। उन खां पोइ वरी पेर धोई करे जंहिं महिल मस्जिद ॾांहुं वेंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन जे जिस्म मां जेके सग़ीरा गुनाह कया हुजनि, ख़ालिक़ काइनात वज़ू जे पाणी जे किरण जी बरकत सां उन जे गुनाहनि खे माफ़ फरमाए छॾींदो आहे। ऐं हली करे जंहिं महिल मस्जिद में नमाज़ अदा कंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त झुकणु, उन पंहिंजी पेशानी खे झुकाइणु अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी राह में उन माण्हूअ जो कमु आहे, बख़्शणु ख़ालिक़ काइनात जो कमु आहे। ऐं मस्जिद मां हली करे जंहिं महिल माण्हू नमाज़ अदा कंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन जे उन अमल खे ॾिसी करे उन जे मथां राज़ी थी पवंदो आहे। त उहो माण्हू जेको दीन जी ॾिस ते ॾिए थो, जेका ॻाल्हि कई न अदाल अलल ख़ैर कफ़ाइली हो कमा क़ाल अलैहिस्सलाम, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त भलाई जे लाइ दॻ ॾियणु गोया कि उन जे करण वारे वांगुरु आहे। जेकॾहिं हिकु माण्हू ख़ैर ख़ैरात नथो करे, नथो पहुची सघे, पर चए थो त इहे ख़ैर ख़ैरातूं कयो, भलो अमल आहे, पर उन जी ॻाल्हि ते अमल करे करे कंहिं ख़ैर ख़ैरातूं कयूं त उन ख़ैरात करण वारे खे बि सवाबु आहे ऐं उन ॾस ॾियण वारे खे बि सवाबु आहे। ईअं ई जेकॾहिं को माण्हू चए थो त हली नमाज़ पढ़ो, ईअं चवण वारे खे बि सवाबु आहे, पर जेको वञी करे इबादत कंदो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त बदिले में ॿिन्हिनि खे सवाबु अता फरमाए छॾींदो। छाजे करे? जो ख़ालिक़ काइनात जी बारगाह में का कमी कोताही त आहे ई कोन, मालिक आहे जंहिंखे जेतिरो ॾियणु चाहे न को उनखे रोके सघे थो, न उनखे को झलपल आहे, न वरी को माण्हू नऊज़ बिल्लाह तनक़ीद करण जो आहे। उहो मालिक आहे, ख़ालिक़ आहे, राज़ी थिए त हिकु लम्हे में राज़ी थी पए, ऐं जेकॾहिं नाराज़ थिए त उनखे राज़ी रखण लाइ करण लाइ को माण्हू वस करे त नाराज़ न थींदो। पर जेकॾहिं कंहिंजे मथां नाराज़ हुजे, हिकु माण्हू पंहिंजी अखियुनि मां निदामत जो हिकु जेको आहे त ॻोढ़ो बि वहाए त अल्लाह रब्बुल इज़्ज़त राज़ी थी पवंदो आहे। मुमकिन आहे जो माण्हू उन ॾस ॾिनो हुजे, गुनाहगार हुजे, उहो अची करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी बारगाह में नमाज़ अदा कंदो त ख़ालिक़ काइनात ॿिन्हिनि जे मथां राज़ी थी पवंदो, ऐं इहो ई अमल शरीयत में सभ खां वधीक बहितर आहे। सुभान अल्लाह। मुफ़्ती साहिबु, आम तौर ते असां वटि त हाणे मस्जिदुनि खे ताला लॻणु शुरू थी विया आहिनि, नमाज़ पढ़ी जल्दी बंदि कयो हर को हल। इब्तिदाई इस्लाम में मस्जिदूं रुॻो ईअं ई नमाज़ुनि लाइ मुख़्तस हुयूं या उते ॿिया फलाही कम बि मस्जिदुनि में थींदा? इस्लाम जो मर्कज़ मस्जिदूं हुयूं या बसि नमाज़ पढ़ी हिकदमि ताला लॻाए मस्जिदूं बंदि? इहो अॻु में बि हुयो या हाणे थियो आहे? इहो हाणे थियो आहे। अॻु में मस्जिद जेका त खुलियल हूंदी, कंहिं माण्हू खे कंहिं महिल बि नमाज़ पढ़णु, यानी की दिलि चाहे अची नमाज़ पढ़े, इबादत करे ऐं मस्जिद में वेहे बि। छाजे करे जो हदीस मुबारक में ईअं बि आहिनि त नमाज़ पढ़णु न, बल्कि जेकॾहिं को अची करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे घर में वेहंदो आहे त उन जी हर हिकु घड़ी बि सवाब में शामिलु आहे। उन जे वेहण में हिकु हिकु मिंट बि सवाब में शामिलु आहे। जेकर मस्जिद परे हुजे
ऐं निमाज़ अदा करण लाइ ईंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन जी हर हिकु विख जे बदिले में बि उनखे सवाब अता फ़रमाए छॾींदो आहे। अॻ में मस्जिद में फलाही कमु थींदा, फ़ैसिला थींदा, ऐं जेकॾहिं को माण्हू अहिड़ो हुजे जेको शरीयत ऐं दीन जी जेका सम्झ न हुजे त उहे ईंदा हुआ मस्जिद में, जेके आलिम सगोरा वेहंदा उन्हनि खां अची करे दर्स वठंदा, क़ुरान करीम सिखंदा हुआ ऐं पंहिंजा ॿिया मामला अची करे उन्हनि वटि पेश कंदा। का परेशानी हुजे त परेशानी जा सबबु अची करे पेश कंदा ऐं चवंदा त हाणे तव्हां ॾस ॾियो त हिन शइ मां असां कीअं निकिरूं। निकाह मस्जिदुनि में, हालांकि सुन्नत आहे निकाह मस्जिद में करणु, ऐं उन खां पोइ सभई फलाही कमु। ऐं इहो बि ॾिठो वेंदो कि माण्हू जेके मस्जिद में हूंदा उन्हनि जी पंहिंजी 4, 5, 8, 10 माण्हू हूंदा हुआ, उहे निशानदेही कंदा हुआ त कहिड़ो माण्हू अचे थो मस्जिद में, ऐं जेके उन्हनि जा हालात बि वरी ॾिठा वेंदा हुआ। जेकॾहिं को मिसकीन आहे त उहे वरी माण्हू छा कंदा, पाण गॾिजी करे उनजी का मदद करे छॾींदा हुआ। जेकॾहिं को बीमार आहे त उनजी वरी दवा वठी ॾींदा हुआ। जेकॾहिं को परेशान आहे त उनजी परेशानी में वञी करे उनजी मदद कंदा हुआ। ऐं जेकॾहिं कंहिं शइ जी ज़रूरत, हालांकि इहा बि ॻाल्हि आहे त अक्सर माण्हू पहिरियों छा कंदा हुआ त हाणे त ॾिसो न त रिश्तनि लाइ माण्हू परेशान, हिकु ॻाल्हि इज़ाफ़ी एड थो कयां, अॻ में माण्हू इहा शइ बि अची करे मस्जिदुनि में ॻोल्हींदा हुआ। चवंदा हुआ त जेकॾहिं को माण्हू निमाज़ी आहे, जेकॾहिं नौजवान निमाज़ी आहे त उहे ॾिसंदा हुआ त हीअ इन में अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो ख़ौफ़ आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लाइ दिलि में मुहबत आहे, त अहिड़ियूं फैमिलियूं ॻोल्हींदा हुआ ताजो उहे नेक निमाज़ी हुजनि। ऐं मस्जिदुनि में इहे फलाही कम बि थींदा हुआ, निकाह बि थींदा हुआ, ऐं इस्लाही कम बि थींदा हुआ, क़ुरान पाक पढ़णु पढ़ाइणु, दर्स हदीस जो सिलसिलो, इहे सभु शयूं मस्जिदुनि में हूंदियूं हुयूं। पर हाणे बदकिस्मती चइजे त मस्जिद में अज़ान थी, अज़ान खां पोइ निमाज़ थी, निमाज़ खां 20-25 मिंट हतल इम्कान 1 कलाक ताईं मस्जिद खुलियल आहे, उन खां पोइ वरी तालो हणी छॾींदा हुआ। अॻ में वक़्तु साईं ॿियो हो, हाणे ॿियो आहे। हाणे ईअं बि आहे त अॻ में इहे चोरियूं चकारियूं न हूंदियूं, हाणे वरी इहे मामला बि वधी विया आहिनि। मस्जिद मां का शइ चोरी थी वेंदी आहे, इन जे पेश नज़र बि मस्जिदुनि खे तालो हणी छॾींदा आहिनि एहतियातनि। पर के माण्हू ईअं कंदा आहिनि जो मस्जिद जे हिकिड़े कुंड खे तालो हणी छॾींदा आहिनि, ॿियो कुंड वरी ख़ाली रखंदा आहिनि ताजो जेकॾहिं को माण्हू देरि सां अची निमाज़ अदा करे त उहे निमाज़ उते अदा कंदा हुआ। पर मस्जिद खे बिल्कुलु तालो बि न लॻाए छॾिजे, जो माण्हू कंहिंजी का निमाज़ कज़ा करण लाइ अची करे पहुचे त उनखे वरी ॾुखियाई थिए, ईअं बि न हुजणु घुरिजे। पर जेकॾहिं सेफ्टी ख़ातिर मस्जिद खे बंदि कंदा आहिनि त उन्हनि खे कोशिशि करणु घुरिजे त हिकु साइड बंदि करे ॿी साइड खोलनि, ताजो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो दरवाज़ो बि खुलियल हुजे, ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा ॿाना जेकॾहिं निमाज़ लाइ अचनि त उन्हनि खे बि अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो घर खुलियल मिले, ताजो उहे अची करे निमाज़ अदा कनि ऐं ख़ालिक़ काइनात खे राज़ी करे सघनि। माशाअल्लाह मुफ़्ती साहब, मस्जिदुनि में अचण खां मुमानियात कंहिंखे रिसालत मां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना कयो आहे त हिननि खे मस्जिदनि में अचणु न ॾियो, जीअं पागल, अहिड़े क़िस्म जो नंढड़ो ॿारड़ो, औरतूं, अहिड़े क़िस्म जो हुकुम? असीं मस्जिदुनि में उहे माण्हू जेको मातू जंहिंखे जंहिंजी अक़ल सलामत न हुजे, उहे माण्हू, या उहे माण्हू जेके पंहिंजे जेका त इन कंडीशन में न हुजनि जो मस्जिद अक़ल सलामत न हुजे, इनखे अचण खां मना करण जो सबबु बि त हूंदो न को? सेम इन्हनि जी सबबु जेका त ॿियनि माण्हू जेके निमाज़ अदा करणु ईंदा आहिनि उन्हनि जी जीअं जो दिलि आज़ारी न थिए, उन्हनि जी इबादत में पेशाब बि वही वञे थो, खलल जेका त न पइजी सघे। ऐं अक्सर ॿारनि खे बि मस्जिद में इन लाइ जेका त माण्हू खे मना न सम्झ समझदार आहे, पेशाब करे सघे थो, पाण मतिलबु चवंदो त मूंखे पेशाब लॻो आहे त वठी वेंदो, त उनखे आणिजे ताकी उनजी आदत ठहे। पर हिकिड़ा बिल्कुलु नंढड़ा ॿारड़ा आहिनि जेको जिते पेशाब लॻे थो त वाहे छॾींदो, त अहिड़े ॿारड़े खे सारा उनखे सम्झ न आहे त पेशाब किथे करिणो आहे किथे न करिणो आहे, उहो नमाज़नि जे अॻियां घुमंदो फिरंदो। त इन जे करे हाणे इहो कोशिशि इहा कनि त हुए मस्जिदुनि में ॿारनि खे अचण खां मना बि न करणु घुरिजे। इन जी वजह छा आहे, जो ॿार मस्जिद में ईंदा त उनखे दिलि में शौक़ु पैदा थींदो माण्हुनि खे, पर निमाज़ जे टाइम ते ई न आणिजनि। कोशिशि इहा कजे जो निमाज़ जीअं जमात थिए त उन महिल माण्हू खे छा कंदा आहिनि, ॿाहिरि निकिरंदा आहिनि, ॿार हूंदो त निमाज़ लाइ ईंदा आहिनि त ॿार खे छॾे ॾींदा आहिनि, पोइ वरी उहो ॿार वरी निमाज़नि जे अॻियां घुमंदो फिरंदो हूंदो आहे, कंहिंजे मथां चढ़े, कंहिंजी का शइ जो का त कपिड़ो छिके का कीअं, ॿार त हूंदा ई शरारती, चश्मो लाहे रखे थो, ॿारड़ो अची करे खणी हाणे नमाज़ी उनजे कढ पवे छा करे, ऐं चश्मे सां छा कंदो ॿारड़ो वञी करे, हाणे उहो चई बि न सघंदो त यार ॿारड़ो आहे, ॻाल्हाईंदो त चवंदोसीं ॿारड़ो आहे। इन हिसाब सां जेका त उन्हनि खे एहतियात करणु घुरिजे जो ॿार खे निमाज़ जे टाइम ते कम से कम घर में छॾनि, निमाज़ खां पोइ भले मस्जिद में खणी अचनि ताजो उन जे दिलि में शौक़ु पैदा थिए। ॿार जेकॾहिं ॿिया माण्हू ईअं आमतौर ते निमाज़ पढ़ंदा हूंदा उन्हनि खे ॾिसो न, अक्सर ॿार उहो ई कंदो आहे जेके हुनजा वॾा कंदा आहिनि। माण्हू अकेले सर निमाज़ पढ़ण लाइ अचे त पंहिंजे ॿार खे उन जॻह ते रखे, जीअं निमाज़ पढ़े त उन ॿार जे दिलि में बि शौक़ु पैदा थिए जो निमाज़ अहिड़ी शइ आहे या ईअं करणु घुरिजे।
पर ऐं नमाज़ जे मौक़े ते या जेकॾहिं को अहिड़ो शख़्स आहे जंहिंजी अक़ल सलामत न आहे उनखे न आणणु घुरिजे मस्जिद में, उन लाइ मना। इन जे करे जो उहो मुमकिन आहे नमाज़ जी हालत में माण्हू बीठो हुजे, हू हुन सां ॻाल्हाइण जी कोशिशि करे, हुन जो जवाबु न ॾिए त वेड़वेड़ान न थिए, हुनखे को थपु न हणी विझे या हुनजी नमाज़ में ख़लल न आणे, त इन हिसाब सां अहिड़नि माण्हुनि खे मना करणु बहितर आहे। ॿार खे या जंहिंजी अक़ल सलामत न हुजे या पंहिंजे जेका त वस में न हुजे त उन्हनि खे कोशिशि कजे जो नमाज़ जे टाइम ते, जमात जे टाइम ते नमाज़ मस्जिद में न आणिजे ताजो ॿियनि नमाज़नि जी नमाज़ में ख़लल न पइजी सघे। माशाअल्लाह मुफ्ती मुमताज़ अली बंगवार साहब, अवां जी महिरबानी आहे असांखे टाइम ॾिनो। माशाअल्लाह तबारक व तआला पंहिंजे क़ीमती वक़्त मां कुझु घड़ियूं कढी स्टूडियो तशरीफ़ वठी आया। मां तव्हांजो थोराए थो, दुआ आहे अल्लाह तबारक व तआला तव्हांखे ख़िज़री हयाती था फ़रमाए, अवां जे इल्म में अमल में बरकतूं था फ़रमाए। ऐं नंढड़ी शुमाइल आहे, तव्हां असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आयूं, अल्लाह पाक अव्हांखे इन जो अजर था फ़रमाए ऐं अव्हां जे आवाज़ में अल्लाह पाक बरकतूं था फ़रमाए। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी खे पहुतो। आख़िर में चंद गुज़ारिशा तव्हांजी ख़िदमत में करणियूं आहिनि। सभ खां पहिरीं त महिरबानी करे हीउ प्रोग्राम पाबंदी सां ॾिसो बि, ॿियनि खे बि ॾेखारियो, ताकी हिकु नेकी करियो बि सही, नेकी जी दावत बि ॾियो। ॿई कमु तव्हांजे लाइ बहितर आहिनि, तव्हांजी दुनिया सां गॾु तव्हांजे आख़िरत जो बि फ़ाइदो थींदो। ऐं गॾोगॾु जेकॾहिं तव्हां प्रोग्राम ॾिसण खां कॾहिं रहिजी था वञो त नो प्रॉब्लम, तव्हां यूट्यूब ते वञी करे सिंध TV HD इस्लामिक लिखो, उते असांजो चैनल अची वेंदो, उनखे सब्सक्राइब करियो, बेल आइकन जे बटन खे क्लिक करियो। इंशाअल्लाह तबारक व तआला जीअं असांजो नओं प्रोग्राम अपलोड थींदो तव्हां वटि पहुची वेंदो। उनखां अलावा जेकॾहिं तव्हां यूट्यूब इस्तेमालु नथा करियो त फेसबुक ते बि असांजो पेज आहे, उन पेज खे बि तव्हां फॉलो करियो, लाइक करियो, सिंध TV HD ऑफिशियल। उते बि असांजा प्रोग्राम्स, नातूं, तस्वीर वग़ैरह अपलोड थींदियूं रहंदियूं आहिनि, तव्हां उनखे बि फॉलो करियो। ऐं ॿियनि दोस्तनि खे तरग़ीब ॾियारियो, जेकॾहिं वीडियो अचे थी पई फेसबुक ते त उनजी लिंक शेयर करियो। तव्हांजे हिकिड़े बि लिंक शेयर के ग्रुप में करे छॾी ऐं उहो टॉपिक लिखी छॾियो, तव्हां त महिरबानी न बि कयो त तव्हां चओ त महिरबानी करे प्रोग्राम ॾिसो, 2 लफ़्ज़ लिखी छॾियो। तव्हांजे चवण सां कंहिं हिकिड़े बि माण्हू ॾिठो न, जेको क़ुरान हदीस ऐं नेकी जी दावत उते पेश कई वई कंहिं बि प्रोग्राम में, उहो प्रोग्राम कंहिं ॾिठो त तव्हांखे दावत ॾियण जो सवाबु मिलंदो। ऐं जेकॾहिं उन अॻिते फैलायो त उहो तव्हांजो मुसलसल सवाबु वधंदो रहंदो। तव्हां सभिनी जी महिरबानी। इंशाअल्लाह तबारक व तआला अल्लाह पाक चाहियो त सुभाणे साॻिए वक़्त ते इहो ई सिंध TV चैनल हूंदो ऐं प्रोग्राम रोशनी जी वाट, मगर मौज़ू को ॿियो। इंशाअल्लाह तबारक व तआला सुभाणे तव्हां सां वरी नज़रुनि जी मुलाक़ात थींदी। तेसीं ताईं पंहिंजे मेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ क़ादरी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाही, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि ताला। मैं तेरे कुर्बान मोहम्मद, मैं तेरे कुर्बान मोहम्मद, मैं तेरे कुर्बान। कहीं मुज़म्मिल कहीं मुदासिर, या रूहुल कुरान, मैं तेरे कुर्बान मोहम्मद, मैं तेरे कुर्बान। अर्शे बरी से फर्शे ज़मीं तक सब तेरा सरमाया, ये अलम या वो अलम हो, सब पे तेरा साया। ये रुतबा ये शान मोहम्मद, ये रुतबा ये शान मोहम्मद, मैं तेरे कुर्बान, मैं तेरे कुर्बान मोहम्मद, मैं तेरे कुर्बान। ओ जे सुरैया अर्शे बरी सब तेरे कदम के नीचे, हूरो मलाइक जिन्नो बशर सब
غم کی دعا ہو دامن بھی دھل جائے، بخشش کا سامان محمد، بخشش کا سامان محمد، میں تیرے قربان، میں تیرے قربان محمد، میں تیرے قربان. سبسڪرائب करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो.